वालेकुम, मैं हूं साजिद अली हुसैनी और हम सीख रहे हैं आसान अंदाज में फ़ारसी। किताब दुव्वम दर्स दुव्वम के जो है हम दर्स में मुख्तलिफ जो सवालात हैं, जुमले बना रहे हैं, वो हम सीख रहे हैं। लुत्फ़ान पासुख दहीद, मेहरबानी करके जवाब दीजिए। اتاق شما پنکه دارد یا کولر؟ اتاق شما پنکه دارد یا کولر؟ आपके कमरे में पंखा है या कूलर? شما اهل افریقا هستی یا اروپا؟ شما اهل افریقا هستی یا اروپا؟ आप अफ्रीकन हैं या यूरोपियन हैं। नंबर 3, پتو و بالش شما تمیز است یا کثیف؟ پتو و بالش شما تمیز است یا کثیف؟ आपका कंबल और तकिया गंदा है या साफ? नंबर 4, حیات خانه شما باغچه دارد یا حوض؟ حیات خانه شما باغچه دارد یا حوض؟ आपके घर के सहन में बागीचा है या हौज है? नंबर 5, استاد شما با ماهیک آبی می نویسد یا قرمز؟ استاد شما با ماهیک آبی می نویسد یا قرمز؟ आपके उस्ताद नीले मार्कर के साथ लिखते हैं या रेड कलर के मार्कर के साथ लिखते हैं? नंबर 6, شما در آشپزخانه غذا می خورید یا در اتاق پذیرایی؟ شما در آشپزخانه غذا می خورید یا در اتاق پذیرایی؟ आप किचन में खाना खाते हैं या ड्राइंग रूम में खाना खाते हैं? नंबर 7, شما هر روز نقاشی می کشید یا تکلیف می نویسید؟ شما هر روز نقاشی می کشید یا تکلیف می نویسید؟ आप हर रोज ड्राइंग करते हैं या अपना होमवर्क लिखते हैं? नंबर 8, پدر شما ماشین را در پارکینگ می گذارد یا در حیاط؟ پدر شما ماشین را در پارکینگ می گذارد یا در حیاط؟ आपके वालिद साहब गाड़ी को पार्किंग में खड़ा करते हैं या घर के सहन में? इनके जवाब आपने वीडियो के कमेंट्स में लिखने हैं।